अर्थ छ। करतानी सामळो सजना तो ई एकताम शक्ती छ, एकताम शक्ती ऊ छ। तमार नाता तगाता टिकन रच, मान मर्यादा रच, वेळ प्रसंग संकटेम एकमेकन दासन जावच। केती? एकताती। अन अगर ऊ जर नी तो समजदार सारो भाई मात्र सारो फुटर। आज्या गेला फूट बावडा लिंगोचा लूटर। गाडी जोडी बंगला वेचा ढाको फुटर। करतानी डायसाने लोकुर, आचे लोकुर वात सामळो, ओमाई भलो छ। अरे भाइयो, आगो माई मन मत जाओ, जिंदगी बर्बाद मत करो। ई जीवन क्षणभंगुर छ, ई पुन्हा मळेसरीक छेनी, पुन्हा मळेसरीक। मंगने सु नहीं मिला हाथी, मंगने सु नहीं मिला। बिन मंगे मिले। बिन मंगे। करतानी ई अनमोल धन मळो छ, धन। कुणसे तरी योनी माई, कुणसे तरी जन्मेर माई, तमारो पुण्यरो ठेवा र, पुण्यरो। करतानी तमने हमने ई जन्म मळो छ, क जन्म? मेरे भाइयो, अन जन्म मळो छ कसो? अनमोल। म जना सुरुवातीन को, काई को, तम देवेर स्वरूप छो। मारी याडी भेना देवीर स्वरूप छ। करतानी सलत पुरा वाजन वरिया माई जलती दा, बर बर जलती दा। ए सलत पुरा। है कस्तूरी मृगनाभ में, सदा वसती पास में, लेकिन उसे मालूम नहीं है गिनती वनवास में। हा, ई जाळ करे सारू। सळ तंबूरा वाज घुंगरिया माई चलती तार, माई चलती तार, वरपर फरती जा। एन माई वर पर, एन रोम रोमी माई काचा। करता सळ तंबूरा। माई चलती तार, वर पर फरती जा, वर पर फरती जा। तीन दाने रो। फरती जा। एक देह माई आणो जाणो, श्वास ओ श्वास, आरो जारो, आरो जारो, तिन्ही तालेरो आवाज चाल, तिन्ही तालेरो आवाज चाल, तंबुरारो मिठो बोल, 10 नांदेरो घुमस वाल, वजी माई वाज ढोल, ओम समेरी धवणी चाल, ओम समेरी धवणी चाल। तंबुरारी तीन फूट, तीन बरडाना ओरी बेटी। तीन धणी दाये बेटी, एक मेरे 12 बेटी। करतानी, हे कस्तूरी मृग नाभि में सदा वसती पास में। हा, ये आपणे जीवनेर दात, आपणे बोलेवाळो कोण छ, हा, सांभळेवाळो कोण छ, हा, करतानी मा आपणे समोर, हा, सारा तंबूरा, वाज घुंगरिया, हा, करतानी मेरे भाइयो, ओरे सारू, काई बात? हा, तो छ। अनमोल जलम रे गावा मतवारी। ए अनमोल जलम रे गावा मतवारी। हा, भाई वा, भाई वा। अरे, कोई वापर करिया, कती भी, हा, मेरे भाइयो, अरे, तम एक एक अवयव जर विचार किदे, तो येर किंमत काई नी। पण हम आलू समज लिदे की हमने जीवन फुकट मळो छ। करतानी हा, कती आहार और स्वाधीन रे, जिंदगी खराब कर रे, तर दवाखाने पेशंट बन रे, आणि ते व्यस्त होते। मास्तर पण काही लोक, अरे ते ब्रह्मही लगेनी, छटीही लगेनी। मग ते जाऊन तिथं मेना। ब्रह्मही लगेनी, छटीही लगेनी। पण कोण लगत? अरे तुम्हाला कर्म। मनक्यानो हुडपणो अब जे जे जीवन होत, कताळी मेरे भाइयो, हुडपणो जीवनेम नरकानो, निधने जिंदगी छेनी। हा, आपण देवे घरे छे पामण छा। ये करू दीना, कोई कोनी रे, आवे तो बोलते, बोले, बोला, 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 करल भजन रे। ये जीवनेना पुन्हा मळे सरीको छेनी। करतानी मेरे भाइयो, जब तक जीना तब तक सीना, जब तक जीना तब तक सीना, मर गए आपण डूब गई दुनिया। करतानी प्रेमदास बापू एक भजनेम को, काई को? जगाराम गाई गेली गो पगरे राम, बोलो सिया राम। जगाराम गाई गेली गो। जगाराम, जगाराम म्हणजे बरोबर काई? अरे तारे माई बोले वाळो, तोन दुनिया दिकाळे वाळो, सारी जग फराये वाळो, शान सोग मजाक कराये वाळो, वो रामेना जगाराम गाई गे। ज्याच्या भरोशावर उड्या आणि त्याच्याच नाका काड्या। हा, हमने जे भरोसे बाम जग रे, ओन भूल जा रे, करतानी रामेन देखो, लक्ष्मण देखो, देखो सीता माई। जगत भाषा देखो, गाए रे बगाई। रामेन देखो, लक्ष्मण देखो, देखो सीताबाई। हा, अरे राम लक्ष्मण देखो, याडी जना वन सौतर याडी वनवास दिनी, 14 दन, 14 बरस, पण या मासी याडी को कोनी मोडो, हम सगी याडी बात मानाई। ई रामायण तमने हमने शिकावच, कुवागेरो, कुरेरो, अरे लक्ष्मण, हा, भाई सारू भाई चलो गो, सीता जनक राजार छोरी, जनक राजार छोरी, रामेन 14 बरस वनवास। दुसरं तो बाई, हा, ओर अर्धांगिनी, ओर सोबत जाती काई? कोनी। वो तो जनक राजा, तेरे राम को, ती जो, तार बापे घर जाती तो जो, उरेन केला कोनी, मार पती धर्म ऊ छेनी। जत मारो मालक चाहे, वो तो म जाई, करतानी, जगारा बाई गेली हो। हा, हा। मूळ गामेरो पतो वतावो सत्य ऊ साक्षेती, सत्य ऊ साक्षेती। हम कतेती आयेछा, कत रेरेछा, कत जारेछा, जन्म गामेती आयेछा, कर्मभूमी रेरेछा, मरण गामेम जारेछा, या ओर पतो वतावा, पछ कू रे चाय, कू वागी चाय। हा, संगत करना बड़े की तो बढ़त बढ़त जाए, संगत करना छोटे की तो घटत घटत जाए। हा, मनक्यापणेरो विय चुराडो राक्षस पक्षेती। अरे संगत तम जर बलार करियो, अरे तमार मनक्यापणेरो चुराडो जाय। कारण संगत आची करो। कारल्याची वेल कडू कशी झाली, कारल्याची वेल कडू कशी झाली? संगतीमुळे। करेलार वेल मुळे माई मीठ र मीठ, पण संगत वोन लिंबेर मुळगी, लिंबेर कडू, करतानी कडी वेगी, करतानी जगाराम काही गेले। मोठे मातानी काई बोलू करिया, करतानी बोले चाले रे, मोठपण मोठी फौज आहे रे, ओमा दया धर्मेरो झरा वलाय, दया धर्मेरो झरा वलाय, सुकाय बुद्धिरी कोम, बुद्धिरी कोम वला जाय, करतानी ओ मेरे भाई, घर तमारो आंग बांधो, वागेर वाळो भासो। फटका मारा लगावडी मा बसो। ये सेवा तर करे सारू, ये सेवा तर समजे सारू, पछ काई के, सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय, सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी, आपणा सारखे करिता काळ, नाही वेळ काळ तया लागी। गुरु करो भला आता एक सद्गुरु दया। सुने बाई आज मान देखो छोरा भाया। करतानी संत एके ठिकाणी के, प्याला पियो हरि नाम का, आंख्या करो लाल, भजन करो प्रभु का तो क्या करेगा काल। हा याडी आपणे माईती चली गी। अरे भाईयो, तम हम सुद्धा जायवाळ छा, तमाम सुद्धा जायवाळ छा, ई ध्यानेम रकाडा। ओर सारू ताई के, करा रे बापानो साधन हरीचे। रामनाम घेता कोण वाया गेला, धन्य तो संसारी रामनाम जो उच्चारी। राम नाम भजो रे नाम तारे वाळे छा, राम नाम भजो रे नाम तारे वाळे छा। राम नाम भजो रे। जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान। आपणेन तारेवाळो कोण छ? हा, सारा गाव मामाचा, कोणी नाही कामाचा। अरे, ई भजन कीर्तन कसे सारू? आपण जना जन्मे नाय, राम नाम कसे लेरो? हा, जना जन्मे नाय, हम एकले आहे, हमार सोबतेम कोई आहे? आपण केदी नाही, हम एकले आहे, बरोबर छ? कोणी आपणे सोबतेम आयो, आपण ट्याट्या करते आहे। हा, जर ऊ ट्याट्या करतो ना आयो तो आपण काई केदी के बाळा बरोबर आहे। ऊ ट्याट्या करतो आयच, दुनिया दिकाळो तर ओरच जाळ करे सारू, ओरच ओळख करे सारू। राम नाम भजो रे, नाम तारे वाळे। सुख शांती नाम जरे बा दाखो दुःख पीड़ा। संसार प्रपंच वस आनंद आसो चाले गाडा। जेनामाईती भाटा तरगे भाटा। हा, समुद्र माई आपल्याला कल्पनाच, आपण तरिया कोनी, तरिया कोनी। एकदा जो कोण हानो, हे सेतु माई, समुद्र सेतु, सेतु बांधरे राम, नळ, नीळ, हनुमानी हो से सैन्य लंकान जाय सारू। रावणेर लोकुन लंका, रावणेर राक्षसेन कळलो की राम सेतु बंधन आप लंका मा आयवाळो, आपणो काही खरो छेनी। जना राक्षस लोक धाटे, रावणेन कळगो, आपण फौज होटो धायची आहे। पूछो न काही होगो, बाबा, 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 ओ कलाम समुद्री माई सेतु बांधन आबो आरेच, आपण काही खरो वात छेनी। ओ नामेती भाटा तररेच, भाटा तररेच। जना रावण जो कोण के लागो, वेंडे चुक लागो तर। अरे ओरच नामेती कशेन तरच लागो भाटा, मार नामेती सुद्धा तरच लागो। हा, चालो लागो होतो, म तमनेन दकाळूच लागो, भाटा कोण तरच कोण। मेरे भाइयो, आ लायो होतो, एक डबरा असो देख लिदो हाई, रावण, जना काही कीदो ते कोकला, म भाटा तरावचू। भाटा तराय सारू काही कीदो, भाटा ले लहू, कोण? रावण। अन भाटा लेतानी छेटी जावं। अन वो भाटा जो कोण सोगन घाला। काही कीदो ना, ए भाटा, तोन रामेर सोगन, ए पाणी माई न तरीस, भाटा तरेन लगे। उजी छेटी ले जावं, अन वो भाटान सोगन घाल। ए भाटा, तोन रामेर सोगन छ, पाणी माई न तरीस तो। भाटा तर जाव। सारी आपा पसरगी। अरे रामेर हातेती तररे करण केरे ते लागो आपण। पण रावणेरी हातेती तररे। ई वार्ता थेट मंदोदरी ताणी चलेगी। आई मंदोदरी। रावणेन पूछस, राजा, राजा, तार हातेती कु काई भाटा तरेच लागो? जना वो छेटी ले जान के वेंडी, मार हातेती कशेन तरेन गे लागो। ये सेर हिम्मत खरच किती लागो। ओ भाटान म छेटी ले जाऊं छू, अन ओ रामेर सोगन घालू चुक लागो। कारण भाटा तरेच लागो। ई शक्ती नामेर छ। ई शक्ती नामेम छ। राम नाम बोलो राम। राम नाम प्रहलाद दीदो प्रगट खमे उबरेगो। बाप मीराना जेर पर आयो, जेर में अमृत वेगो। तर काळी मेरे भाइयो, अभी तारी जो आपण बोल रे छा, याडी चली गी वो मुद्दे पर, नामदान ये मुद्दे म आपणे समोर बोल रो छु। सोच कर समझे पड़, अन सोच हाड़े पर। करतारी मेरे भाइयो, मंगने सु नहीं मिला हाथी, बिन मंगे मिले मोती। वेळ चली गी पुन्हा लाभेनी। मांगे ती जन्म मळेनी। करो विचार तमारा देर। लूटो लूटो हरि रो नाम लूटो, लूटो। अरे भाइयो, ये आछे विचार, एक भगवानेर भक्ती छ, आछे सोच भगवानेर भक्ती छ। अरे भाइयो, भक्ती भक्ती करन फसो कोनी। हम भक्ती भक्ती करियान पेटे मा डागुडी रिया, तो काई कामेर छेनी। तोल मोजे मग मारियो दान। करो मानारियो बस्तान। काई भादो हार करणार। रूप जन्म मळना। केरो ज्योतिराम हलेलो समाधान। लुटो लुटो हरिरो नाम लुटो। अतरा बोलतो।